नाज़रीन ख़बर आहे कंदकोट मां कंदकोट नाज़िम ऑफिस में कम कंदड़ 4 मुलाज़िम मुबैना गैस लीक थियण सबबि पुरइसरार नमूने फ़ौत थी विया आहिनि। मिलियल ॼाण मूजिबि कंदकोट नाज़िम ऑफिस में 4 ऑफिसर सब असिस्टेंट अब्दुल रऊफ़, डेटा ऑपरेटर फरीद अहमद, अब्दुल मजीद ऐं इलेक्शन ऑफिसर मुश्ताक मंगसी फ़ौत थी विया आहिनि। हीउ वाक़ियो राति जे वक़्तु पेश आयो। गैस जो चुल्हो ॿरंदे मुलाज़िमनि खे निंड अची वई, जंहिं करे गैस लीक थियण सबबि 4 ॼणा फ़ौत थी विया आहिनि, जंहिंजा लाश सिविल अस्पताल कंदकोट मुंतक़िल कया विया आहिनि। जी नाज़रीन, आम ख़बर आहे कंदकोट मां जेका अवां सां शेयर कयूं पिया। कंदकोट नाज़िम ऑफिस में कम कंदड़ 4 मुलाज़िम मुबैना गैस लीक थियण सबबि पुरइसरार नमूने फ़ौत थी विया आहिनि। हर वक़्तु आगाहण लाइ ॾिसंदा रहो JTN वेब न्यूज़ कंदकोट।